सारा ने सांझी बना दी है, श्रृंगार भी दी है। देखो, ये देखिए, सांझी का भाई भी बना दिया है, घोड़ा भी बना दिया है। सांझी का गीत सुना दें आपने। सांझी आई बागां में, ए म्हारी सांझी आ, सांझी आई बागां में, सवाई मेरी सांझी आ। और भाग ज्यांगा रे मोर, सवाई मेरी सांझी आ। और भाग ज्यांगा रे मोर, सवाई मेरी सांझी आ। सांझी आई कुएं पे, सवाई मेरी सांझी आ। सांझी आई कुएं पे, सवाई मेरी सांझी आ। और कुएं की पणियार, सवाई मेरी सांझी आ। और कुएं की पणियार, सवाई मेरी सांझी आ। सांझी आई गोरे में, सवाई मेरी सांझी आ। सांझी आई गोरे में, सवाई मेरी सांझी आ। और गोर ज्यांगा रे मोर, सवाई मेरी सांझी आ। और गोर ज्यांगा रे डूम, सवाई मेरी सांझी आ। सांझी आई साळां में, सवाई मेरी सांझी आ। सांझी आई साळां में, सवाई मेरी सांझी आ। और साळां भरी धमसाळ, सवाई मेरी सांझी आ। और साळां भरी धमसाळ, सवाई मेरी सांझी आ। सांझी आई कोठे में, सवाई मेरी सांझी आ। सांझी आई कोठे में, सवाई मेरी सांझी। और कोठे बरकत होए, सवाई मेरी सांझी आ। और कोठे बरकत होए, सवाई मेरी सांझी आ। सांझी आई बागां में, सवाई मेरी सांझी आ। बताइयो मेरा गीत किसा लाग्या, कमेंट करके लाइक, शेयर, सब्सक्राइब करियो। धन्यवाद होगा आप सबका। सांझी बना दी है और घाल दी है भाई। म्हारे हरियाणे का प्रमुख त्योहार था यो एक, मतलब इस त्योहार ने रुक्का पाट्या करता। जब लुगाई सांझी बाहण जाती, एक मटके में चारों तरफ ने गट्टे कर लेती कोरे मटके में, और उसमें सांझी ने बैठा के और दिन छिप्या पाछे दीवा चास के उस मटके में, और जब जाया करती सांझी ने बाहण जोहड़ां में, नदियां में, और पीछे पीछे जाया करते म्हारे भाई, काका, ताऊ लाठी लेके, के भई सांझी ने पार ना उतरण दे। या रवाज थी म्हारे, म्हारे के हरियाणे में तकरीबन थी। सै बीर इब कोई ना ए बनावत है, के कर सके हैं, पर यो त्योहार कसूता रंगीला प्यारा त्योहार होया करता, बहुत सोहणा लाग्या करता। जो अंधेरे में वो मटक्यां में दीवे चस्या करते, एक न्यारा ही नजारा होया करता देखण का। इसा त्योहार था। सै बीर कोई मनावै तै बहुत सुंदर लाग्या करता यो त्योहार। सब कुछ छूटता जा है। तो हरियाणे की रीत नै ध्यान में रखते हुए हमने सांझी बणाई है। आजकल के बच्चां नै तो न्यू भी नी पता होता कि सांझी हो के है, हैं। तो देख लो, या होया करै सांझी। जिस तरह नौरत्यां में माता रानी की पूजा होया करै, न्यू इसका भी भाई 9 दिन ताईं भोग लगाया जा और इसकी पूजा करी जा है, हैं। राम राम सारयां नै। 10वें दिन, दशहरे के दिन हम इसनै बा कै आवांगे जोहड़ में। राम राम सारयां नै। कमेंट करके जरूर बताइयो मेरी सांझी किसी लागी।